गदरा गइलू पियावा में वैसा न का पइलू कवन गइलू गदरा गइलू पियावा में वैसा न का पइलू कवन विटामिन अपनइले बा सुनो हाजीपुर वाला केला खियोले बा गुबारा दुबारा फुलइले बा हाजीपुर वाला केला खियोले बा गुबारा दुबारा फुलइले बा गुबारा दुबारा दिन रात में कोई बेरा देवेला डोज का बताई गोदी में लेके खियावेला रोज हो बड़ी मानेला दिन रात में कोई बेरा देवेला डोज का बताई गोदी में लेके खियावेला रोज हो पतर रहलू तो गोटा गइलू अच्छा एतना कोई से चिकना गइलू सही सेवनियन गाल कैसे भइले बा सुनो हाजीपुर वाला केला खियोले बा गुबारा दुबारा फुलइले बा हाजीपुर वाला केला खियोले बा गुबारा दुबारा फुलइले बा पहले रहलू काला कैसे उजर भइल चाम हो चूल्ही चौका खुदे करेला और न देला काम हो ई बतवा हाँ हो पहले रहलू काला कैसे उजर भइल चाम हो चूल्ही चौका खुदे करेला और न देला काम हो जाई के ससुरवा में कह कइलू बाबुल के हाथे तू का खइलू संदीप साथी काफियले बा हाजीपुर वाला केला खियोले बा गुबारा